पांचे मेमण जे अंदर है ना, एड़ो चवाई तो के भाई, पेला पांजा दादा धंधो करणा वा, पांजा पप्पा के दी ने विया, अने मिंजा पप्पा जो हने कोई धंधो संभालने वालो नहीं, तो हने आऊं मिंजे पप्पा जी दुकान ते वही विना तो। मतलब कि ऐसा है कि अभी बच्चों को भी जो है ना, कोई नया बिजनेस चालू नहीं करना है या फिर नई लाइन ज्वाइन नहीं करना है। पण आऊं ही चाहतो कि आंजे पे दादे जो धंधो हवे आई संभाली रिया हो, तो आई AI जो यूज करे ले नहीं करना, आई टेक्नोलॉजी जो यूज करे ले नहीं करना, आई इनके डिजिटलाइज करो। अने ई धंधे के आई नारो के आई केतरो मार्केट कवर करी सको था। तो शाहिद बा, कोई पण जूनो धंधो होय अने इनके कंटिन्यू करनो होय तो आंजी डिजिटल मार्केटिंग कंपनी इनमें कोरो सर्विस प्रोवाइड करनी, ऑलरेडी ऑफलाइन हली रही होय तो आंजी कंपनी कोरो प्रोवाइड करनी? अगर समझो आंजो प्रोडक्शन यूनिट है तो इनके वजह से पहले तो प्रोडक्शन D2C जिंके चवंदा, डायरेक्ट टू कस्टमर, उनले करीने पा वेबसाइट्स वगैरह बनाई सकूं था। हर ई-कॉमर्स प्लेटफॉर्म ते आंजो प्रोडक्ट रियो ज खपे। अगर आए होलसेलर यो, रिटेलर यो, मेक श्योर के आए प्रोडक्ट्स के ई-कॉमर्स प्लेटफॉर्म के अवेलेबल करी। अच्छा, मतलब ई-कॉमर्स पहला करनो जरूरी है। जरूरी है। बिजनेस के। पछी उन आंजे सोशल मीडिया ते आंजे प्रोडक्ट अवेयरनेस, आंजे प्रोडक्ट जा सेकंड सोशल मीडिया। एग्जैक्टली। जिनमें आंजो बिजनेस पूरो इनमें आई कन्वर्ट करीने दीना। एग्जैक्टली। पर जो चुनू है कि थोड़ी थिंकिंग पण चेंज करनू रहे। के पहला जे टाइम में एड़ो हो के भाई कस्टमर आंजे वटे खुद अचना वा सामे थी, हवे कस्टमर नाय अचना, इनी वटे ऑप्शन थी विया, स्क्रॉल करेन ता, ऑनलाइन नारेन ता, कंपैरिजन करेन ता, कंपटीशन वधी वियो आहे। हवे आई के विनियो खपनो कस्टमर वटे सामे, आंजे वटे ग्राहक नाय अचना है, छो तो धंधो नाय, मंदी नाय, व्यापार नाय। अरे तो आई विनो ना कस्टमर वटे, आई कस्टमर वटे विना तो अपने आप आंजो मार्केट कवर थीनो। तो इंजे ले करीने आंके जो है साहिल मेमन टेकफील्ड कंपनी जो कॉन्टेक्ट करेन जो है, वो आंके बताना कि आंके कस्टमर वटे केरी रीते विना भाई, कया टूल यूज करावाय ने कई टेक्नोलॉजी यूज करावाय, जेथी करीने आंजो व्यापार वधी सके।